सबसे पहले भोजपुरी समाज के जितना लोग भोजपुरी समझेला, जितना लोग भोजपुरी जानेला, सबके प्रणाम बा। और भैया रउए सबके दिन बा कि आज भाई और बाचल बा, नहीं तो जे लड़ाई ले ले बा सब चल गई बा। भैया हम इहो नहीं कि बोलत भैया, ये हम हर बार कहले बानी कि हमरा से गलती ना अपराध भइल बा। इहे गलती खातिर भैया हम क्षमा मांगे गई रही, हमारा संगे इतना बड़ कांड भइल बा। और भैया एगो बात बताओ तनी, हम ई रउआ बहुत लोग आके लाइव बोलत आ रहे हैं, बहुत लोग बतावत आ रहे कि राजनीति नहीं चीज़ के ले जाता। हमनी के राजनीति नहीं है भैया, हमनी के गरीब आदमी बस एगो लड़ाई रहल है कि भोजपुरियों में बोर्ड पास होके के चाही, सेंसर बोर्ड लागे के चाही कि जो ना हम गाई ना दोसर केहू गाओ, सब बराबर रहो। आई जनता के ऊपर भी अब जनता हतना कर दिले बा, जनता अपन भाई के एगो जान बचा दिले बा। लव यू, एकरा से बड़ चीज़ हमरा कुछ ना चाहिए भैया। ऐसा ही खाली प्यार बनिले रहम जा। अभी हम फेसबुक आईडी पर लाइव आवेला रही, बाकी इतना रिपोर्ट मार दिहल जाता कि 8 सेकंड ले ज़्यादा हम नहीं आ पावत लाइव, और चीज़ पोस्ट नहीं हो पावत। एक के वजह से हम वीडियो बनावतनी और अपना भाई के साथ दीजा। यही तरी